Let's take a trip into the mind of a superstar, the most coveted title in the world of entertainment. जय राम गा, डॉक्टर साहब। वाह, जय राम, जय राम गा, चला बइठ। हाँ, त तोर का नाम हे जी तोर? मोर नाम का होगा? परमेश्वर रामकृष्ण कुमार। अबे, तोर नाम पूछे हों, तोर पूरा खानदान के नाम नहीं पूछे हों। अच्छा बता, का तकलीफ हे तोला? डॉक्टर साहब, मोर मुड़ी कभू कभू भारी पिराथे गा। अच्छा, कभी कभी दर्द रथे? मोला साले हमेशा सिर में दर्द रथे। अइसे लागथे कई बार साले घेंच ल काट के फेंक देंव, लेकिन सोचथों फेर तो डॉक्टरी ल कइसे देखूं। ओतका पाना चलथे बे, कुछु नहीं होय। अउ दूसरा बीमारी बता। डॉक्टर साहब, मोला टट्टी नहीं लागत। साले, टट्टी नहीं लागे त का मर जाबे? मोला देख, साले हफ्ता में एक बार जाथों मैं हा, वहू में संडे के। अरे छोड़ ओला बे, छोटे छोटे ल बताथस, दूसरा बीमारी बता। डॉक्टर साहब, मैं रेंगथों त मोर गोड़ मन भारी पिराथे साले। अच्छा, तोला चलत चलत पिराथे, हमला साला इहाँ बइठे रथन तेमे पिरात रथे, पछवाड़ा हा। ए दवाई लिख देथों, जबे नुकसान होही तभे खाबे। होगे ना तोर, चल जा दूसरा मरीज ला भेज। नमस्ते सर। हाँ, बैठ जी। डॉक्टर साहब, एक बात मोला समझ नहीं आइस, कीरा तो ऊपर वाला दांत में हेबे गा, अउ ते हा नीचे वाला ल उखाड़ दे। अबे, वो जो कीड़ा हे ना, वो साले हा नीचे वाला दांत में खड़ा हो ऊपर वाला ल काटत रथे। मैं सोचेंव साले ला कहूँ नीचे वाला दांत ला उखाड़ दूं, कदे म खड़ा हो काटही साले। डॉक्टर साहब, प्लास्टिक सर्जरी करवाना रहिसे, त ओमे कतका खर्चा लग जही गा? ओमा 3 लाख तक खर्चा आही। त डॉक्टर साहब, अउ प्लास्टिक मैं दे देहूँ त? ठीक हे ना, साथ में फेविक्विक तको ला लेबे, फोकट में चिपका दूँ साले। मोर पेट अब्बड़ निकलत डॉक्टर साहब, कुछ उपाय बताबे तो। अइसे कर, त ते अइसे कर, दू रोटी सुबह कन खा अउ दू रोटी शाम के खाबे। हव, त दू रोटी केहेस तेला मैं हा खाना के पहिली खाहूँ कि खाना के बाद खाहूँ? अबे, त तोला रोटी कहत हों, साले, वो पिसान वाला। तोला रोटी नाम के कोई दवाई थोरे बतात हों बे। अबे, ये बता, ते तोर स्वास्थ्य बर कुछ एक्सरसाइज करथस ते नहीं करस? हाँ डॉक्टर साहब, मैं तो रोज मैदान में क्रिकेट खेलथों, फुटबॉल खेलथों, टेनिस खेलत रथों। हाँ, बने करथस, खेलना चाहिए। ये बता, ते खेलथस तेला के घंटा ल खेलथस ते हा? डॉक्टर साहब, मैं भारी देर ले खेलथों, जब तक मोर मोबाइल के बैटरी नहीं सिरा जाए तब तक। अइसे का? भारी मेहनत करथस जी। मैं हा दवाई लिख देथों। डॉक्टर साहब, फेर दवाई कड़वा मत देबे। ठीक हे, ठीक हे। माँ कसम, एको कना खाए के मन नहीं होय गा। अबे साले, त का जलेबी लिख दों 1 किलो? कइसे कइसे आदमी मिलथे यार। डॉक्टर साहब, एक चीज पूछना रहिसे, मोला एको कन समझ नहीं आय, तुमन हा काय काय लिखथो गा, ते मेडिकल वाला मन एकदम फट ले समझ जथे। अबे, मैं एमा ए लिखथों, मैं हा लूट डरे हों, तहू मन लूट लो। तहू मन लूट लो।